सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असांजी सोच बहितर हुअणु खपे पंहिंजे घर में, अंदाज़ बहितर हुअणु खपे। जीअं हिकिड़ी कहाणी आहे, कहाणी कथा असां सभिनी जी ॿुधण। हिकिड़ो राजा हो, उनजो नालो उतानपाद। सो उनखे ॿ घर वारियूं, हिकु जो नालो सुनीति, ॿिए जो सुरुचि। ॿिन्ही खे हिकु हिकु पुटु पैदा थियो। सुनीति जो पुटु प्रहलाद पैदा थियो ऐं सुरुचि जो उत्तम पैदा थियो। ऐं ॿई गॾु गॾु वॾा थिया पए। जीअं त राजा जो भाव या लाड़ो उहो सुरुचि तरफ़ वधीक हो। उनजो अंदाज़ उथी वेठी जेको बि हुयो थोरो पाण ते कशिश कंदड़ हो। सुनीति जेका हुई भई नीति मान मर्यादा सां हलंदी हुई, इन करे राजा पियो हूंदे उन तरीक़े सां ॾिसंदो। ऐं हिकिड़े ॾींहुं उहो सुनीति सां गॾु वेठो त दूर बि सुनीति जो पुटु आयो ऐं अची करे राजा जी गोद में वेठो। हुनजो पुटु हो, राजा बि हुनखे प्यार सां झली वेठो। एतिरे में सुरुचि आई ऐं हुन गुरू खे खणी करे उछलाए छॾियो ऐं चयो, इहा गोद मुंहिंजे पुटु उत्तम जे लाइ आहे, तुंहिंजे लाइ न आहे। ऐं गुरू खे ॾाढो अफ़सोस थियो ऐं अफ़सोस में हुनखे ॾुख पहुतो। ऐं हुनजी उमिरि कोई 5 साल जे क़रीब हुई ऐं उहो सिधो पंहिंजी माउ ॾे हलियो वियो, सुनीति ॾे। ऐं हुनखे ॾुख में चयो, मुंहिंजी हुते बेइज़ती थी आहे घर में, सो मूंखे पंहिंजी माउ जेको आहे इज़त न कई, बेइज़ती कई अथई, तंहिंजे अहिड़े घर में मां रहणु नथो चाहियां। तंहिंजे करे तूं मूंखे आशीर्वाद ॾे, मां हलियो वञा घर छॾे करे, सो हिते रहणु चङो न आहे। ऐं सुनीति खे सम्झाइण जी कोशिशि कई, पर हुन चयो न, मां वञणु चाहियां थो। हुन बि हुनखे मोकल ॾेई छॾी ऐं ही घर खां निकितो। ऐं वञण वक़्तु हिकु ॿिए पासे न वियो, पर जंगल तरफ़ मुंहुं कयो त कंहिं आश्रम में वेंदुमि, कंहिं संत महात्मा, कंहिं ऋषि के उन ॾे पहुचंदुमि। ऐं रस्ते वेंदे नारद मिलियो ऐं नारद हिन खां पुछो त मालिक तोखे छा थियो? हिन हुनखे ॻाल्हि कई, मां जेको आहे मालिक जे भॼन लाइ वञा थो, सो तूं मूंखे आशीर्वाद ॾे। नारद मुंहिंखे ॾाढो सम्झायो त तूं हल, मां राजा खे मां सम्झायां थो कि बचपन में तूं काॾे वेंदे, जेको बि आहे। हुन चयो न, बसि मां घर छॾियो आहे, मां मालिक खे पाईंदुमि। जेकॾहिं पीउ खे न पाए सघियो, मालिक खे पाए सघंदो। ऐं नारद खे पहिरियों सम्झायो, आख़िर नारद को रस्तो पूछो ऐं नारद खे नाम ॾिनो ऐं अॻिते वञी करे नाम जो जाप करे पंहिंजो पाण खे एतिरो बणायो जो मालिक जिन खे रहमत मिली, उनखे दर्शन थियो ऐं ॿार जहिड़े प्यार ऐं मोहबत खे ॾिसी करे, उनजी मान मर्यादे खे ॾिसी करे उहो ईश्वर खे आशीर्वाद ॾिनी त तूं सदाई हिकिड़ो ॿारनि में तुंहिंजो नालो सदाई चमकंदो रहंदो, तूं हिकिड़ो मिसाल बणिबे त ॿार थी करे एतिरो कुझु पाए सघे थो। इन करे गुरू तारो अॼु ताईं हुनजी यादि में सदाई चमकंदो रहंदो आहे, उनखे ॾिसी करे चमकंदो रहंदो आहे, सदाई उहो बहिता रहो। ऐं उनखां बाद उहो घर आयो, नारद उनखे वठी आयो ऐं राजा बि पोयां ॾाढो परेशान थियो गुरू खे यादि कंदे। ऐं जीअं आयो राजा हुनखे पंहिंजी राजगद्दी ॾिनी ऐं गुरू पंहिंजो संसार में बि राज करणु लॻो ऐं आसमान बि अॼु ताईं हुन गुरू तारे सां राज हलंदो रहंदो आहे। अॼु ताईं हुनखे यादि आहे, सभु कुझु हलंदो रहंदो आहे। ऐं होॾां जेको सुरुचि जो पुटु हो उत्तम, उनखे माउ जो लाड प्यार हो, इन करे उहो खाइण पीअण मौज मस्ती में रहियो। उनजा दोस्त साथी सभु अहिड़ा हूंदा ऐं सदाई
खाधो पीतो उथी वेठी महिल मज़ाक जेको बि कुझु हूंदो ग़लति संग में हलियो वियो ऐं ग़लति संग में वञण जे करे आहिस्ते आहिस्ते उनजूं आदतूं ख़राब थी वियूं ऐं पोइ कुझु वक़्त बाद पंहिंजे दोस्तनि सां गॾु वियो ऐं उते खाईंदे पीअंदे ग़लति संग में हुनजो पाण में थोरो अटकाव थियो झगड़ो थी पियो ऐं दोस्तनि हुनखे उते मारे छॾियो। इहा कहाणी इहा कथा इहा हक़ीक़त असां सभिनी जी ॿुधल हूंदी आहे पर जेकॾहिं हक़ीक़त ॾिसंदासीं गहराई में ॾिसंदासीं इहा असां सभिनी जी कहाणी आहे असां सभिनी जो जीवन आहे। हर हिकु इंसान पंहिंजे मन जो पाण राजा आहे जेको हू चाहे पाण उनजूं ॿ पत्नियूं आहिनि हिकु सुनीति हिकु ॿी सूरजी उनजूं ॿ अवस्थाऊं स्थितियूं हालतूं त हिकु सुनीति मान मर्यादा इख़लाक किरदार ऐं ॿी सुरुचि भई पंहिंजी मर्ज़ी सां हल। पोइ जेकॾहिं असां मान मर्यादा इख़लाक सां हलंदा आहियूं घर में सभु कुझु बहितर हूंदो आहे त पोइ उते जेको माहौल बणिबो आहे ॿार पैदा थींदा आहिनि त पोइ मान मर्यादा इख़लाक किरदार सभु कुझु बहितर थींदो। जेकॾहिं संसार में लाह चाढ़ा ईंदा रहंदा आहिनि हेठि मथाई थींदी रहंदी आहे डगमगाहट हलंदी रहंदी आहे जेकॾहिं कॾहिं को ॾुखियो वक़्तु अची वेंदो आहे तकलीफ़ अची वेंदी आहे त पोइ असां कंहिं ग़लति पासे न वेंदा आहियूं। जेकॾहिं असांखे मान मर्यादा न हूंदी त कंहिं खाधे में कंहिं पीते में कंहिं अहिड़ी जॻह ते वेठा हूंदा त पोइ नालो ॾींदासीं त पंहिंजे दुख खे मिटाइणा आहियूं दुख मिटाईंदासीं दुख त वधाईंदासीं नियत ई ख़राबु थींदी पैसो ज़्यान थींदो पाण खे बि विञाईंदासीं सभु कुझु वेंदो हाणे चङाई कहिड़ी मिलंदी उनमें जो अञा जेको तबाह थियो आहे वधीक तबाह थींदो एतिरो पंहिंजो पाण सां खोट पंहिंजो पाण सां बदिलनि बेईमानी हूंदी। पर जेकॾहिं असांखे इख़लाक किरदारु हूंदो सोच समझ चङी हूंदी मान मर्यादा हूंदी कोई ॾुख जो वक़्तु आयो बि सही कंहिं चङे पासे हलिया वेंदासीं कंहिं संत कंहिं महात्मा जी शरण में हलिया वेंदासीं कंहिं देव कंहिं अवतार जी दावन में हलिया वेंदासीं कंहिं चङे पासे हलिया वेंदासीं उनखे ई चवंदासीं कोई ॿुधाए असांखे छा कयूं कीअं कयूं ऐं उहो असांखे मालिक जी राह बि ॾींदो ईश्वरता सां बि मिलाईंदो ऐं संसार में हलण जो तरीक़ो बि चवंदो मान मर्यादा ॾींदो जेको ॾुख आयो अगरि चङा थींदासीं कर्म चङा थिया पोइ ॾुख जल्दी ख़तमु थी वेंदा मालिक जी रहमत मिलंदी असां वरी राजा थी वेंदासीं वरी पंहिंजे मंज़िल खे पाए करे पंहिंजी ऊचाई खे पाईंदासीं रहमत खे बि पाईंदासीं।